पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार। ठीक लागे सगरो बदन पे तोहार, नीक लागे सगरो बदन पे तोहार, नीक लागे सगरो बदन पे तोहार। पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, ठीक लागे सगर। बड़की दीदी आरती यादव जी, आपके द्वारा सदर 101 रुपए का महान आशीर्वाद। एक हम दीदी बारे कहा था ये पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, ए हो पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार। ठीक लागे सगरो बदन पे तोहार, नीक लागे सगरो बदन पे तोहार, नीक लागे सगरो बदन पे तोहार। ओठ मधुशाला तोहार जाम भइल बा, जाम भइल बा, ओठ मधुशाला तोहार जाम भइल बा, जाम भइल बा। असही न बिरह में नाम भइल बा, असही न बिरह में नाम भइल बा, बाबू हो कमाई असहे नबीरा हम नाम भइल बा, बाबू हो कमरिया पे काम भइल बा। असहे नबीरा हम अच्छा भाई गाई ए असही न बिरह में नाम भइल बा, असही न बिरह में नाम भइल बा, बाबू हो कमाई असहे नबीरा हम नाम भइल बा, बाबू हो कमरिया पे काम भइल बा। असहे नबीरा हम नाम भइल बा, बाबू हो कमरिया पे काम भइल बा। कहे सपना में तू आवेला, ए हो सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला, सपना में तू आवेला, दर्द दिल के कहे उ लड़की कहे सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला, सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला। सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला। दूर जाके करे जाहो हमरा के रोवावेला, तू जाके करे जाहो, हमरा के रोवावेला। तू जाके करे जाहो, हमरा के रोवावेला। ए हो सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला, दूर जाके करे जाहो हमरा के रोवावेला। और गार्जियन सम्मानित आप शिव प्रसाद नेताजी 51 रुपए का महान आशीर्वाद। गोड़ छू के पोलगी बा आशीर्वाद की चाह रही। और गार्जियन जी व्याकुल यादव जी सादर 101 रुपए का महान आशीर्वाद। आय हाय आप एक नाम व्याकुल बा, 101 रुपए का महान आशीर्वाद। आशीर्वाद की इच्छा बा कहे और सम्मानित आप शोभा यादव जी, आप जी के द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद। आशीर्वाद की इच्छा बा कहे सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला, सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला। सपना में तू आवेला, दर्द दिल के बढ़ावेला। दूर जाके करे जा
भैया सम्मानित आप सोनू यादव जी, ये भैया जी के भतीजे जी, सादर 51 रुपए का महान आशीर्वाद आशीर्वाद की इच्छा बा। कहे और बड़े भैया सम्मानित आप श्री व्याकुल यादव जी, गार्जियन जी के द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद। और गार्जियन जी सम्मानित आप शोभा यादव जी, आप जी के द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद। चढ़ो में कोट कोट प्रणाम बा, आशीर्वाद की इच्छा बा। दुल्ही कहे राजा हो तो है कैसे मनाई, राजा हो तो है कैसे मनाए, राजा हो तो है दारू पियाए। का यार हम कहते राजा हो तो है कैसे मनाई, तू दारू पे मतलब मोची की निगाह जूते पे। राजा हो तो है कैसे मनाई, राजा हो तो है गाजा पियाई, राजा हो तो है गाजा पियाई। का यार जवन हम बोला थे वही बोला भैया, अब तोहार निगाह गाजब चला गवा। हम कहे राजा हो तो है कैसे मनाई, एक नाई कहे राजा हो तो है गांजा पियाई। और गार्जियन सम्मानित आप गुल्ले यादव जी, बलमपुर बला मऊ की पावन धरती से 101 रुपए का महान आशीर्वाद। बलापुर की पावन धरती से बहुत प्रणाम आशीर्वाद की चाहवा। देखा अगर नाम ना सही जाए फिर से बोलवाई ले भैया। अरे रतियई में हमारे ना लागयं घाई, रतियई में हमारे ना लागयं घाई, दुल्हा हो तो है कैसे मनाई, दुल्हा तो है कैसे बुआई, दुल्हा हो तो है कैसे बुआई। जवन बोला तय वही बोला भैया, काहे मारे के लखे है एक नाई कहे राजा हो तो है कैसे मनाई, राजा हो तो है कैसे मनाए, पोपो हो तो है कैसे मनाई। और हमारी छोटी बहन मौसिया जी के नातिन अंशिका यादव जी, आपके द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद। बहुत उपराम आशीर्वाद की चाह रही। कहे राजा हो तो है कैसे मनाई, राजा हो तो है कैसे मनाई, राजा हो तो है कैसे मनाई। अरे रही रही के हमारे और बड़े भैया सम्मानित आप बुल्ले यादव जी, कहां से? बलापुर की पावन धरती से सादर 101 रुपए का महान आशीर्वाद आशीर्वाद की इच्छा बा। रतियई में हमारे ना लागयं घाई, दुल्हा हो तो है कैसे मनाई, गार्जियन सम्मानित आप श्री एसपी यादव गुड्डू भैया जी, भारतीय किसान यूनियन औनू, जय जवान जय किसान जय संविधान, प्रदेश अध्यक्ष जी, पता सड़वा कला पोस्ट TSL नैनी प्रयागराज की पावन धरती से गार्जियन जी के द्वारा सादर 201 रुपए का महान आशीर्वाद। छोड़ो में कोट कोट प्रणाम बा, आशीर्वाद की चाह रहे। कहे
बीते बल पनवा हो आई गई जवानी बीते बल पनवा हवाए गे जवानी बीते बल पनवा हवाए गे जवानी बीते बल पनवा हो आई गई जवानी बीते बल पनवा हवाए गे जवानी बीते बल पनवा हवाए गे जवानी अरे रही रही के रही रही के ही अमोर मदन सताई रही रही के ही अवा में मदन सताई दुल्हा हो तो है कैसे मनाई दुल्हा तो है कैसे मनाई दुल्हा तो है कैसे मनाई सड़वा नैनी की पावन धरती से गार्जियन से सम्मानित आप व्याकुल यादव जी आपके द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद चौड़ों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की इच्छा रहे कहे जबरेलिया गरदा उड़ावई जबरेलिया गरदा उड़ावे तबई सुधिया बालम के आवे जबरेलिया करदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे जबरलिया करदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे दुल्हन कहे जबरेलिया गरदा उड़ावई जबरेलिया गरदा उड़ावे तबई सुधिया बालम के आवे जबरलिया करदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे जबरलिया करदा उड़ावे तब सुधिया बालम के आवे दुल्ही कहतिया बड़ा तकलीफ में बिया कहे 4 महीना राजा गर्मी के दिनवा हो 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 जब केहू बेनिया डोलावे जब केहू बेनिया डोलावे तब सुधिया बालम के आवे जब केहू केहू बेनिया डोलावे तब सुधिया बालम खाए यह गुटका समझे में नहीं आता गार्जियन जी सम्मानित आप मुकेश यादव उर्फ लुट्टू जी पूर्व जिला पंचायत सदस्य गार्जियन जी के द्वारा सादर 2 से 1 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कुट कुट प्रणाम बा। गार्जियन जी सम्मानित आप मोनू यादव जी आपके द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की इच्छा रहे कहे 4 महीना राजा जाड़ा के दिनवा हो 4 महीना राजा जाड़ा के 4 महीना राजा जाड़ा के दिनवा जब केहू तकिया लगावे जब केहू कंबल ओढ़ावे तब सुधिया बालम के आवे तब सुधिया बालम के आवे सैया मिला बड़ा हल्का भगवान सैया मिला बड़ा हल्का भगवान कसम सैया मिला बड़ा सैया
पावन धरती से दीदी हमारी अंशिका यादव जी, आप जी के द्वारा 201 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की इच्छा बा कहे बड़ा झरले बाड़ू काजर मरले बाड़ू सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू लौदी की पावन धरती से गार्जियन सम्मानित आप श्याम बाबू यादव जी 251 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की इच्छा बा कहे बड़ा झरले बाड़ू काजर मरले बाड़ू सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू गार्जियन से सम्मानित आप शोभा यादव सड़वा कला की पावन धरती से 201 रुपए का महान आशीर्वाद की इच्छा बा। और गार्जियन जी सम्मानित आप राजेंद्र यादव बीपीसीएल गार्जियन जी के द्वारा सादर 201 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की चाह रहे ए बड़ा झरले बाड़ू काजर मरले बाड़ू सोना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू राउर दिल हमर दिलवा पे राज करता राउर दिल हमर दिलवा पे राज करता राजा पायल उतार दा आवाज करता वीडियो कॉल में आवा गार्जियन जी आप राजेश यादव बलापुर की पावन धरती से आप जी के द्वारा सादर 101 रुपए का महान आशीर्वाद चरणों में कोट कोट प्रणाम बा। आशीर्वाद की इच्छा बा कहत हैं संदीप भैया कहत हैं वीडियो कॉल में आवा इतनी बड़ी शरीर ले है हम इनका वीडियो कॉल नहीं देखा तो गुरुदेव अब का कही हम किथा समझाई दुल्ही कहतिया